कि बहुत दिया पूरा अरे दहिया करे लला सलोस कि पिया बिना रहलो न जाता कि पिया बिना रहलो न जाता तो चुअता जवनिया के रस पिया बिना रहलो न जाता चुअता जवनिया के रस एगो हमर लइका बा एगो गाना गावे के मौका दी हमरा खातिर आ जो सही एगो गाना मिलल गावे के तो हम एगो गाना गोनी कौन सुर बा 4 बार बढ़ा देना तब कहीं कि सैया ड्राइवर पहला गीत गौनी भजनो ना बुझात रहे कलू जी आई रहल निशा दुबे उनका संगे रहली ई सच्चाई घटना हो कलू जी हमार बड़ भाई हम बड़ी माने ले अच्छा व्यवहार के हम फतुहा से उनका के लोग बुक करे खातिर गई रहे हमार पहला जीवन के मंच रहे बाबूजी के कमेटी के लोग ठेल के बिक देले रहे जो सही एगो गाना गावे के मौका मिला राजन भैया तो पहले गीत गौनी कि सैया ड्राइवर चलावे रेल छोड़ी के जवानी में जइबो अकेल ए राजा घर वाली गाड़ी के चलाई हो पाए कोनो कोई के जई हो तो श्रोता कहले कि बबू एगो औरी कनी के देखो लो ओ घरी कलू जी 1,80,000 पाई रहे हमरे के कोई बोलो हमरे एगो मिल गई जाना तनी जे जीवन धन बा तो कहले सके एगो तो घरी अरुरा सब नाम सुनले हो बलिया जिला के व्यास नथुनी सिंह जी के नाम उनके गीत रहे मुन्ना सिंह जी के जोड़ीदार कि जब से सिपाही से भइले हवलदार हो अरे नथुनिए पगोली राजा जी हमार हो तो कलम से के और बबू गाऊ तो कहने किया ही दादा एगो गीत गावे के मिलल दूसरा कौन गाई तो दूसरा का कौनी कि बहुत दिया पूरा बेरिया अरे दहिया करे लला सलोस कि पिया बिना रहलो न जाता कि पिया बिना रहलो न जाता तो चुअता जवनिया के रस पिया बिना रहलो न जाता चुअता जवनिया के रस तो फतुहा वाला लोग कलू जी के प्रोग्राम छोड़ के हमरे के बुक कर दिहल तो ऐसने जीवन में मेहनत करे के भइयो ई सरस्वती के कृपा हम मंच मिलता तो एगो गीत रौरा गाई कि अब जा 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 भुला जाई रौरा अपना से कहीं हम बानी केहू जाई ना ओकरा बाद हम 1.5 घंटा अकेले गाई लेकिन तहरी रौरा अपना मन से कहीं माइक में कहीं महाराज कहीं गाना कौन पसंद बा गाय जीजा जी शॉर्ट सॉन्ग कौन जीजा जी शॉर्ट सॉन्ग सुमेर भैया के एक लाइन ओकरा बाद हमार गीत 1.5 घंटा लगातार सुनम सब केहू जाई ना ऐसे कि लयदार माने वो होला संगीत प्रेमी आ संगीत प्रेमी हमरे सुमेर भैया बानी श्री ठाकुर जी क्रेन सर्विस मीठापुर बस स्टैंड गेट नंबर 2 नियर आर्यभट्ट ज्ञान विश्वविद्यालय बहुत बहुत हमरा के आशीर्वाद दिले बनी श्री ठाकुर जी क्रेन सर्विस के तरफ से 500 रुपया के आशीर्वाद मिलल बा। अब अपने सुमेर भैया से अगर एक लाइन सही
अरोरा गुनगुनाइए दिए संगी मनोहर भैया के मनवा। हेलो हेलो जौन कार्ड मिलल बा श्री ठाकुर जी क्रेन सर्विस, ए कार्ड के संभाल के रखब सब है। मनोहर जी के सेट सॉन्ग का बंद। हेलो बहुत अच्छा प्रोग्राम हमने के गोलू बाबू के सुने खातिर आज दिल्ली से नहीं सब बाई रोड गोलू बाबू हमने के 11 घंटा में दिल्ली से आयल बनी सब। यही थकावट में राउर प्रोग्राम के नाम सुन के राजन भैया से पता चल कि प्रोग्राम बा। राजन भैया से कहीं लोकेशन भेजी हमने के आई सका से कि कला के प्रेमी हुई सब पहले आदमी गाओ तो एगो हित के इच्छा बा कि हम सैड सॉन्ग गाई। देखी सब धन एक तरफ कहल जाला कि जोड़ू के भाई एक तरफ। ये से अगर उनकर बात ना मानल जाए तो कल से घर में झगड़ा लगले बराबर बा। ऐसे उनकर बात माने के पड़ी। एगो लड़कवा और लड़किया से कहता देखा सेट सॉन्ग तो हमने के बहुत दिन गौले हुए कि हम जानते तो मोहब्बत हरगिज नहीं करते, कसम पहले खिला लेते मोहब्बत बाद में करते। बड़ी तकलीफ तेरे हृदय में क्या खूब समा पाई, खुदा गवाह दिल लगाने की सजा पाई। चली करी रोड़ा